बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू, ए महाराष्ट्रेन हरोभरो करेवाळ वसंतरावजी नाईक साहेब, तमेन हमेन सेन जलम देवा तमार हमार याडी बाप आणि बेटी ही मंडळी, आजेरो कार्य ए बापूर ए घरेर मा वास्तु शांती निमित्तेती भगवानेरो जागरण करे मा आवछ, जय घोष करे मा आवछ। भगवानेर नामेती घरेरो उद्धार होई जाय करतानी, ए घरेर माई समाधानी मळी जाय करन, एक भगवानेरो गजर जरूर वत श्री हरी हजर वच करतानी भगवानेर नामेती। भगवानेर नामेती काळकंठ दूर जावछ, नगरीरो काळ दूर जावछ, काळ परबळछ करन भगवान सेवा भाया महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू जगेरो कल्याण वे सारू, जगेरे कल्याण सारू महायज्ञ लक्षचंडी यज्ञ लगायो। करन तमेन हमेन एक भगवानेर नामेर गरज छ, करन गेर छ। ले लो भायारो नाम तमारो, सिद्ध वे जाए काम। अरे वाह। ले लो भायारो नाम तमारो, सिद्ध वे जाए काम। बोलो, बोलो भायारो नाम तमारो। सिद्ध वे जाए काम। बोलो, बोलो भायारो नाम तमारो। सिद्ध वे जाए काम। बोलो, बोलो भायारो नाम तमारो। सिद्ध वे जाए काम। ए बंजारारो भूषण सेवालाल। हाँ, जना वेगो तो बापू हालेर बेहाल, जना वेगो तो बापू हालेर बेहाल। अंधारो दबायो तुफान तमारो। बोलो, बोलो भायारो नाम तमारो। ए बंजारारो भूषण सेवालाल। जना वेगो तो बापू हालेर बेहाल। जना वेगो तो बापू हालेर बेहाल। जना वेगो बापू हालेर बेहाल। अंधारो दबायो तुफान तमारो। बोलो, बोलो, बापेरो नाम तमारो, सिद्ध वे जाए काम। हो, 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 हो। भगवानेरो नाम जगेर माई जना जना वेळ संकट पड जाव जना लाछा। कोनी? सुखेमा दुखेमा जना जना आपणेन ध्यान आव जाय, जना ऊ आपणो काळ दूर करेवाळो छ करतानी जरूर ए घरेर माई सुख समाधानी मळिय। आस आशा बाळगतानी भजनेन सुरुवात करू मेरे भाइयो। करन गेर छ, ओर सारू भायारो नाम लेर छ, नाम। करन गेर छ, उठ परभाती जो सेवालाल किया। जनेरो पाप भला नष्ट वे जाय, जनेरो पाप भला नष्ट वे जाय। ले लो नाम करो रोज काम तमारो। ले लो, ले लो भायारो नाम तमारो। ए उठ परभाती जो सेवालाल किया। जनेरो पाप भला नष्ट वे जाय, जनेरो पाप भला नष्ट वे जाय, जनेरो पाप भला नष्ट वे जाय। ले लो नाम करो रोज काम तमारो। बोलो, बोलो भायारो नाम तमारो, सिद्ध वे जाए काम। प्रभुर बेटी उमर। जंगलेमा प्रभुर बंसी वाजी र। जंगलेमा प्रभुर बंसी वाजी र। जंगलेमा प्रभुर बंसी वाजी र। मीठो आवाज चालो तुफान तमारो। बोलो, बोलो, भयारो नाम तमारो। ले लो, ले लो, भयारो नाम तमारो। हो, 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 हो। करन भगवानेर नामेती काळकंट दूर जावछ। मनेन समाधान मळछ। ए घरेर एक तेज प्रकाश मळ, जीवन सद्गती मळ। आस भगवानेर चरणी प्रार्थना करतानी भजनेन शुरुआत करेचा मेरे भाइयो। कारण आज भगवानेर नामेती आज ये समाजेरो उद्धार करे सारू महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू ई देह झिजानाको। तम हम निस्ता भजनेर माध्यमेती जी सेवा करिया, तन मन धनेती भगवानेर नाम गाते विया। जना कतीतरी आपणो, कतीतरी एकादी नाम कतीतरी काना कोपराम रिये। आस मनेर माई एक विचार लेतानी कतीतरी कार्यक्रमेन एक दिशा आछी वताती विया, तो भगवान जरूर कामी आयेवाळो छ। करन के काही नाम करगो दुनियामा रे छोरा। हा। छोरा परसुरो पूत याडीरो राम। वा, वा, वा। काही नाम करगो दुनियामा रे छोरा परसुरो। छोरा परसुरो पूत याडीरो राम। काही नाम करगो दुनियामा रे छोरा। काही नाम करगो दुनियामा रे छोरा। काही नाम करगो दुनियामा रे छोरा परसुरो। सुनीता भाऊराव आडे राठोड। ए भाऊ समदी 51 रुपया देमाव छ। सेवा भाया जरूर हरो भरो करेवाळो छ, मनेन समाधान मळे, माथेर माई प्रकाश पाडे। आतरी विनंती करू भगवाने। आणि साथो साथ हमार ताराबाई। ताराबाई। उत्तम। अरे, मार काकी समदी 21 रुपया देमाव छ, धन्यवाद। भगवान सेवा भाया जरो मनोकामना पूर्ण करा। करन के छ, ये दुनियार माई जगेर माई नाम करेवाळा असो ये समाजेरो धर्मगुरु महान विधाता महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू। हा। ये जीवन बाळन चलेगो, जीवन बाळनाको, समाज सारू ई देह झिजानाको। हा। करन जगेर माई नाम छ, करन के छ, काही नाम करगो। छोरा परसुरो पूत याडी। ए, काही नाम करगो। करून वाटा लागी कराना। बोल भायारो पूरो करेना। रामराव शिकवाडी दे रे छोरा। काही नाम करगो दुनियामा रे छोरा परसुरो। आहा, गुरुना वाट भुलागी कराना, बोल भायारो पूरो करेना। रामराव शिकवाडी देंगे शिकवाडी। करतानी ये भजने बद्दल उत्तम लोभानायक जी आडे, ये मार काका सामती 51 रुपया दे मावत, धन्यवाद। गणेश उत्तम आडे मार भाई सामती 21 रुपया दे मावत, धन्यवाद। नव्या गणेश आडे, ये मार बेटी सामती 11 रुपया दे मावत, धन्यवाद। कुणाल गणेश आडे, ये मार बेटा सामती 11 रुपया दे मावत, धन्यवाद। दिव्या गणेश आडे, ये बेटी सामती 11 रुपया दे मावत, धन्यवाद। शारदा गणेश आडे, ये मार बेटी सामती 21 रुपया दे मावत। शारदा गणेश आडे म्हणजे कोण? हा, बोडीबाई सामती 21 रुपया दे मावत, धन्यवाद। संस्कार म्हणजे बेटाच, हा, संस्कार भाऊराव राठोड, ये मार बेटा सामती 10 रुपया दे मावत, धन्यवाद। संस्कृती भाऊराव राठोड, वर सामती 10 रुपया दे मावत, धन्यवाद। तारुबाई उत्तम आडे काकी सामती 21 रुपया दे मावत, धन्यवाद। गजानन उत्तम आडे, ए भाऊ सामती 21 रुपया दे मावत, धन्यवाद। चालू विषय सुरुवात मेरे भाइयों, कारण ये समाज, ये घरेर उद्धार करे सारू ई भगवानेरो नाम लेरे छा। ये जीवन कधीतरी सद्गती मळिया। काही नाम करा गो दुनिया मारे छोरा। तांडो तांडो पुतायो संग। परदेश। बोल, बोल, बोल। सेवा भायारो विचार माने रे। काही नाम करा गो दुनिया मारे छोरा। अतराज कोनी, समाजेन वाट भुला कीदी जना, ए समाजेरो विधाता आखिर माई पाणी आवत मेरे भाइयो, आवडा समाजेन एक त्याग दिनो, स्वतःरो जीवन त्याग दिनो, ये समाजेन अंधकारे माईती बार काढेरो काम। आपणो समाजेरो धर्मगुरु महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू, ये बार काढेरो काम कीदो छे। कारण अतराज कोनी, तांडो तांड पुचायेरो संदेश महान तपस्वी दिनो छे। जत गोरवत प्रांत प्रदेशेर माई जातानी समाजेन एक विनंती, भगवानेरो विचार मांडेन सेवा भायारो अवतारी महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू। हा। ई संदेश पुचायेरो काम भगवान कीदो, भगवान। कारण के काही नाम करा गो दुनिया मारे। हा, हा। काही नाम करा गो दुनिया मारे छोरा। हा, ताता म्हातारी अंगणे भवाचा। भोगला माना रोजा कटाय थोडा। काही नाम करा गो दुनिया मारे थोडा। ताता म्हातारी अंगणे भवाचा। रामराव दौलत धन भेटा। भोग लगान रोग कटल रे थोडा। काही नाम करा गो दुनिया मारे थोडा। काटा भाटारी अंधारेर माई वाट। जना ओ टेमेन कती आई वाहन तो काहीच कोनी थो, फोन बी कोनी थो, ओ टेमेन ये माई अंधारेर माई वाट, झाडी मा जंगली माई वाट, टांगा पर आतानी समाजेन दिशा वतारो काम कीदो, एक नवी दिशा मळ, समाजेन कती चालना मळ, आसी वेला माती बार काढेवाळो समाजेरो धर्मगुरु, महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू, वोर नामेती, वो डोळा वोर तेजेर माई, आखीर माई, डोळा माई डोळा मिलायती मनक्यारो मनेरो मेल धरा जावच। आवडा जगेरो उद्धार करेवाळो तमेन हमेन सेन आपण देखेचा, सेन साक्षात अनुभव लिदेचा। जे वोर मुखे माईती वाणी निकळीच, सत्य अमृत वीच, अमृत। करण केच, काई न करगो दुनिया मार। हा, हा। काई न करगो दुनिया मार। हा, हा। सेवालाल रो देन विचारा। रामराव जोशी घर तारा। मोरूला केसुला मोरा रे। काई न करगो दुनिया मारे, छोरा। हो, कारण पण आज आपण देखरेचा, भगवानेरो नाम लेती लोकून कठाळो आय लागो। भगवानेन आपण लाल लाल केरेचा। पण वेळ कठीण आय लाग मेरे भाईयो। आज समाजेर माई दिशा भूल वे लाग। करताण केर मेरे भाईयो, मनेन समाधान कोनी मळरो। ओरे सारू केर मेरे भाईयो, कठीण रे आय लागा दान। कसोटी मा लागो भन भन राम। कठीण रे आय लागा दान। कठीण रे